ए तो मन्ने तो इमरजेंसी में जाणा पड़ रहा है, तू जाके के करेगी इब? के करया करे जाके ने, तन्ने बढ़िया ढाला बेरा है। तू जावे जब मेरा जी ना लागे इस घर में। या तो आफत ए कर दी तन्ने, कई का तो एडजस्ट करना पड़ेगा, मन्ने मजबूरी में जाणा पड़ रहा है ना, मैं क्यों प्लान बनाऊं थी, नू बता। मन्ने ना बेरा, बेशक मजबूरी हो, फिर मैं कोनी डटूं आड़े, यो घर खाण ना आवेगा, तेरे सहारे तो जी लाग्या रहवे। तो इब एक बात बता, दोनों जाके जे कट्ठी बूढ़ी तै बूझांगे, ना तो तन्ने जाण देगी अर ना मन्ने जाण देगी। तो एक काम कर ले फिर, तू जेठ जी तै पूछ ले अर मैं इन तै पूछ लूँ हूँ, अर फिर जाके कह देंगे माँ तै कि हमने तो पूछी थी, इनने कौन सा बेरा के हम कट्ठे जावांगे। ठीक सै, नुए करना पड़ेगा। मैं भी फेट आऊंगी। देखिए, मेरी टाल ना हो जाए, मेरा जाणा बहुत जरूरी है निशा। कोनी होवे टाल, दोनों चाल पड़ांगे। ठीक सै, बर्तन धो थी के? हाँ, कासण धोऊं थी। और बूढ़ी नू कह थी, वो सूट ले आइयो उड़े तै, बाजार में तै, तेरी फूफा सा आओगी इबकी बार। मेरे आगे तो कोई जिक्र ना करया। के बेरा तो मेरे क्यों सिर पर चढ़ रही है। नू बोली, चार पांच सूट ले आइए, नू ले आइए, इतना डंगा बता दिया। तेरे तै नू कह दी होगी ना, तू बड्डी सै। बड्डी तो हूँ, फिर बड्डा के खर्चे कोन लागते? तो खर्चे लागे हैं, तेरे काना में गेर दी, माँ ने बेरा है, निशा तो आप बता देगी या। आपकी संदूक में तै काढ़ के क्यों ना देती? ये तो बेटी का तो कांड हो ही रहा है। जब तो बेटी दिखे है, संदूक का तो कति ताला भी कोन खोले, चाबी ने भी पल्ले का बांधे रखेगी। शर्म ना आंदी, नू ना देखती। त्योहार पे पहले बतेरा खर्चा आ रहा, करवा चौथ आ गया, ऊपर ही फिर दिवाली आ गई, ये चीज ना दिखती इसने। सही कहवे है। अच्छा, तने करवा चौथ की कर ली तैयारी? तने करवा चौथ की कर ली तैयारी? तन्ने कोनी बेरा, गई हूँ कित घर तै बाहर। इब गाँव जाऊंगी जब भाभी ए दुआ ले आओगी, उसकी पसंद बढ़िया भी है और फिर उड़े सस्ते भी मिले हैं। ठीक सै, तो फिर मैं भी तेरी गेला ही चालूंगी और भाभी दुआ ले आओगी मन्ने भी, मार्केट में आ जाऊंगी मैं। हाँ, उड़े आ जाइए। पहले तो जाण वाली सेटिंग देखां, कुकर बनेगी दोनों की इकट्ठी। चल ठीक सै तो। मैं कासण मांज लूं भीतर और देख लूं, एक आधा रह गया हो तो। ना चुंगे तो के मन्ने यो छिक्का लाणा पड़े तेरे? तू भी ना मानता। ले, इब ती आड़े लाग रहा है के? मैं गोबर भी गेर आई। आड़े के लाग रहा है, छिक्का लाणा भूल गए थे, यो लाया है ना, तू चूंग जाओ इसने। और सांझ ने फिर माँ गाल बके। ठीक सै, गेर आई गोबर? हाँ, गेर आई गोबर तो। अच्छा, मन्ने थारे ते एक बात करनी थी। थारी ये एक बात है ना, कदे ना पूरी होवे। अरे तमने अपने मन की करनी है, तो पूछ लिया कर। हाँ तो ठीक है, फिर बात बात पे या बात जरूरी थोड़ी है ना कहनी। वो देख, करवा चौथ का बरत आ रहा है, आड़े तो टाइम लागे कोनी। मैं नू करूँ, घर ने जा आऊँ, थोड़ी शॉपिंग भी कर आऊँगी और करवा चौथ की तैयारी भी कर लूँगी। मैं अपने आप करवा ल्याऊँगा, ठीक सै। यो करवा चौथ का व्रत आदमी खातर आ जाया करे, ठीक। और घरां जाके के करेगी? फिर उड़े की मार्केट बढ़िया है। हाँ, तो मैं लेके चाल पड़ूंगा, गैला चाल पड़ूंगा और गैला उल्टी ले आऊंगा मार्केट में तै। अक और घरां जाना जरूरी है तेरा? तो थम क्यों काम खूंडोगे अपना? थम तो ड्यूटी पर जाइयो ना, डांगरा ने संभाल लियो, मैं माँ तै फेट आऊंगी और अपना सामान ले आऊंगी। इतनी जरूरी ना है ड्यूटी तेरे ते, ठीक सै। भला तू है, ड्यूटी तो और भी मिल जाएंगी, इसा कोए मैं सरकारी कोन लाग रहा। फिर माँ नू कहेगी, अक ले है पल्ले का बांध के ना और चाल पड़े इसने गेला। मैं तो जब कहूँ हूँ। फिर इसे काम करे तू, और भिवानी में तो चाहे तू किम्मे ले ले, चाल, जिसी चीज चाहिए तने। मन्ने भिवानी में शॉपिंग ना करनी इबके। अच्छा, मतलब कि जाओगी? फिर मेरे ते के बूझे है? या परमिशन तो तने होम मिनिस्टर ते लेनी पड़ेगी। होम मिनिस्टर ते तो बाद में जाऊंगी ना, पहले अपने मिनिस्टर ते तो पूछ लूं। तो तन्ने करनी अपने मन की है, तन्नू बेरा है अक यो मान जाएगा और मना के रहेगी। मतलब हाँ है? मेरी तरफ ते तो मेरे लेखा तो ईब चली जा। चलो फिर ठीक सै तो। फिर इन डांगरा ने बांध बूंद करे, न्यार न्यूर करके ना फिर चली जाइए। मैं कौन सा ईब जाऊँ हूँ? हाँ, मन्ने बेरा कोनी, मैं कदे हाँ भर दी और माँ ते जरूर बूझ लिए। पूछ लूंगी, माँ तो पूछने के, माँ तो बता ए देंगे। भाभी का और ले आइए किम्मे जावे ते। हाँ, उसका भी ले आऊंगी। ठीक सै। और तमने बेरा, म्हारे तो दोनों की पसंद एक जैसी है, मैं जो लेके आऊंगी ना, आपे पसंद आ जाएगा उसने। चलो। चलो तो फिर घर ने, देख तोड़ाई करन लाग रही। चल आऊँ हूँ मैं। हाँ, के कह थी बता? मैं नू कहूँ थी, वा पेंशन लिया और आ रही होगी बैंक में। तो बैंक में तो पेंशन आ ली, दो तीन दिन हो लिए। के करना है? करना के है, ये त्योहार आ रहा है करवा का, किम्मे देऊंगी बहुआं ने 2-2 हजार रुपया, लिया उनकी मैं। तेरे तो हो रहा बहम, सुन गई मेरी बात? एक बात बता, दो आने बैंक में पड़े रहेंगे तो इन बालकां के काम में आओगे, हैं? इकट्ठे हो जाएंगे, छाया बनाओगे, उसमें काम आ जाएंगे। इब गेल गेल ये बरतवाई जाएगी तो किस ढाल पार पड़ेगी? तो यो भी तो बालकां का काम होगा। तो उनके खसम कमाण लाग रहे, उनसे ले लो। तन्ने गंदी आदत डाल रखी है। हाँ, गंदी ए कहोगे। और के? मन्ने के दिखा है, बालकां का मुंह कोनी देखूं मैं भी, इन्हें खर्चा चाहिए तो देऊं नी बहुआं ने। अरे थोड़ी बहुत जिम्मेवारी गेर उन पे। वो आपे गेर लेंगी पाछे, इबे तो मन्ने देणा है। मेरे पे कोनी देखे जा, बालक तिहार ने मुंह कोनी देखे जा। मैं तो कढ़वा ल्याऊंगा, देख ले, बुढ़ापा में दो पीसे काम आया करें, अपने धोरे राख्या करें। सुन गी, इब तो तैं कितने कढ़वा ले, कितने फूकी जा, के काम आएंगे वो, न्यू बता दे ना। 6000 रुपये कढ़वा ले, दो दो इन्हें दे दूंगी, दो मैं भी लेऊंगी, मैं भी तो ले आऊं अपना किमे। कढ़वा ल्या दूंगा मैं तो, तन्ने सारे दे दूंगा, तो इन खातर किमे लाइए तो ना लाइए, ठीक है? इन बहुआं ने दे दूंगी, ये ले देंगी मेरा भी। और तू गेली कोन जा सके? गेली जाण ने के, दोनों जणी चली जाएंगी। ठीक सै, देख ली। कोई से छोरे ने ले जाएंगी। जदे तो कहूँ, उनकी जेब ते भी खर्च होने चाहिए थोड़े बहुत तो। कोई ना, कर लेंगे, वो मन्ने नी ल्याके देवे हैं, मैं अपना ठाके गेर दी हूँ उनके बैंक में। हर बारी का काम कर रख्या तन्ने, कोई भी तो हर बार आ जाओ, ले पीसे कढ़वा ल्या, ले पीसे कढ़वा ल्या, के मतलब होया बता? तन्ने जोर आ गया कढ़वांदा नी। जोर की बात कोनी। घुण लाग जाएगा उनका पड़े पड़े बैंक में। हाँ, लाग जाएगा घुण। और लाग जाएगा। न्यू घुण लाग जाएगा के बैंक में। आज ताई तो ना बूझी तन्ने, क्यों कढ़वावे, के करेगी? तो तेरे तो बात कोई समझ में कोनी आंदी। मतलब उनकी जिम्मेवारी तो गेर किमे थोड़ी बहुत है। जिम्मेवारी आपे पड़ जाएगी जब हम ना दिखांगे, सब किमे करेंगे पाछे। ठीक सै, पहले इतना हम बैठे हैं ना, इतना करांगे, बीच में ना बोल्या कर। मैं किमे ना बोलता, सुन गी मेरी बात। मेरा बाप जिया इतना उसने मेरे धोरे चवन्नी ना छोड़ी बैंक में। हैं? 2 दिन पहले कह देंदा, "ल्या भाई रे, तनख्वाह आ गई।" अरे, आज तनख्वाह आण तै पहले बूझ लिया करता। अर कढ़वा लिया, न्यू ला 1000 रुपये छोड़े तेरे खाते में, सारे कढ़वा के बरत लेंदा, सारा भाइयां खातर खर्च करी जांदा। फिर वो भी करया करदा ना, फिर मैं करूँ तो के दिक्कत सै? ठीक सै, तेरी मर्जी, कढ़वा ल्याऊंगा मैं। रोटी बन गई? आज बनी थी रोटी, ठंडी होगी रोटी तो कद की। ठीक सै, रोटी घलवा दी मैंने, बैठक में जाऊँ मैं, ठीक सै ना? और लास्सी जरूर लेइए मग्गा। खाओ आगे। हाँ। कम खाया कर टॉफी बेटा, सेहत जाएंगी, दाढ़ खराब हो जाएंगी, डॉक्टर 3000 रुपये लेगा। इसने बिगाड़ दियो जम्मा, कत्ती एकदम इसने न्यू कर दियो, छोड़ दे। बिगाड़ कौन दे? थामे। कौन लेके आया? इसका दादा दुआ दुआ ले आओ है। दादा हो, दादा आप तो हो रहा ढोल बरगा, इसने और कराएगा, कोई जरूरत नहीं है खाण की। दे दे। ना, ये तो पहले बोलेगा। ना, खाओगा ना बेटा? हाँ। खाओगा। किसका बेटा है? पापा का, मम्मी का? न्यू बता पहले। किसका बेटा है? यो तो दादा का ही है, ना तो ये पापा का ना मम्मी का। देख लो, जा। दादा तो जागा सीधा ही, छोड़ दे। दादा का नाम ले दिया ना, याद आ गई नाम लेंदी ए। अच्छा सुनो, मैंने वो थी 2-3 दिन गाम जाना है, माँ की तबीयत खराब होगी, एकदम तै फोन आया है, तो मैं जा आऊँ, फिर बरत आ जाएगा। अच्छा तो लगे कोनी, तो गई थी 2-3 महीना पहले। 2-3 महीना पहले, और कोई 100-200 कोस दूर कोनी मेरा गाँव, 15 किलोमीटर पर गाँव है। जा आऊँ, माँ की तबीयत घणी खराब हो रही है, ना तो के टोक्कर। अच्छा सा बताओ, मैं तो बताऊँ ना। कोई सा ही काम मान लो चाहे, पर फिर भी एक बार तो कानां में काढो। मैं पूछ दियो तन्ने, जाऊँ कि नहीं जाऊँ? अच्छा, तो न्यू बता दो, जाऊँ कि ना जाऊँ? बीमार सै तो जाओगी, रहते ही। तो मैं जब भी तो सीधी बताऊँ थी, मन्ने बेरा था नाटो तो हाथ कोनी। नाट जाऊँ, बीमार बताओ के नाटूं? तो पहले तो बेरा हो तो थमने बता ही दियो, जब मैंने प्लान बनाया हो तो, पर माँ का फोन आ गया तो मैंने हाँ भी भर दी। के दिक्कत होगी, बीमार किस तरह होगी? के बेरा एकदम तै के हो गया, थोड़ा हरिद्वार जाके आई थी, जब पाछे सुलझी ए ना है, छाती जाम हो रही थी, उसका इलाज ना हो रहा, इन्फेक्शन बता दिया डॉक्टर ने। अच्छा। और आरू ने उरे छोड़ के जाऊंगी, इसने कोनी लेके जाऊँ। अपनी माँ का है। के करूँ तो, मखा आरू ने उरे छोड़ के जाऊंगी, कोनी लेके जाऊँ। छोड़ जी कोन, माँ तो रह जा है। वह बात सै, बाबू ले जाण तो दे कोनी इतने दिन, एक दिन लेके जाकर उड़े संभालेगा कौन? माँ तो भी राख लिया करते, माँ के तो खुद की खाट में तै उठण की हिम्मत कोनी। कोई ना, रह जाएगा, रहो तो किमे बात कोनी। ठीक सै। पैसे पूसे हैं? हाँ, सै। माँ पे ले लूंगी। ठीक सै। हेलो। जा दिक्कत हो फोन कर दिए। हाँ मम्मी। निशा, सुन, बूझ ली मन्ने तो, अर हाँ कर दी है। पर मन्ने भी पूछ ली, अर हाँ कर दी। बढ़िया हो गया, पर बुड्ढी उरे बैठी है, कट्ठे लिकड़ा काम ना चलेगा। पहले मैं चली जाऊँ हूँ, और फिर पाछा तो तू चली जाइए, नाटे तो बिरस जाइए। तो कह दी, मन्ने तो जरूरी काम है, मन्ने अगला तै भी हाँ कर दी, अगले तैयारी करे बैठे हैं सब क्यां की। चल ठीक सै, तो तू पहला लिकड़ जा, बाद में मैं अपने आप बड़ू दूँ बातां में। पर बिना के बहाना बनाया तन्ने जाण का? मन्ने तो न्यू कही थी, मैं करवा चौथ की तैयारी कर लेंगे, घर ते ले आऊंगे एक आधा सूट। बावली भिंडल, इब न्यू कह दिए, भाई खातर छोरी देखण जा। उस खातर नाटत ना आगी, मजबूरी हो जाएगी। माँ तै कह दूंगी ना या बात तो। हाँ, हाँ। वो तो राजी था। और मैं के कहूँ, मन्नै कह दिए, बाहर गुड्डी आगे छोरी देखण जा भाई खातर, जाऊँ तो गी एक बाण हूँ। और तू के कहेगी? मन्नै तो कह दी माँ बीमार है, माँ तो सच में बीमार है। चल। तो जाणा पड़ेगा। ठीक है, तो तू लिकड़, मैं भी फिर निमटा के काम नै लिकड़ूं हूँ। ठीक सै। और आज ये कदे, हाँ, मन्नै थोड़ा तो पहले भेज दे, फिर आप और भी ना आवे एक दो दिन। कट्ठे आवांगे, चाहे 1 घंटे का बीच पड़ जियो। ठीक सै। ठीक सै, हो ले तैयार। आ जाओ, वार घणी हो जाएगी फिर। चल पड़ी बेटा। हाँ माँ, जाऊँ हूँ, वार घणी हो जाएगी ना तो फिर। हाँ, ठीक सै। पैसे पैसे ले लिए? पैसे तो तेरे उसमें घाल दिए मैंने पर्स में, 2000 तो एक घाल दिए, 1000 रुपये न्यारे घाले, उसके फल फ्रूट ले जाइए, हैं? और किमे भाड़ा तोड़न लाग जाएगा। हाँ, ठीक सै माँ, कोई ना। फ्रूट में ले जाएगी या उड़े स्ट्रॉबेरी। ले जाया कर बेटा। केले ले जाएगी। कोई ना। क्यों? और करवा चौथ का सामान उड़े ते ले आऊंगी मैं, ठीक सै, उरा किमे ना खरीदियो आणी जाणी पे। अच्छा, ले आइए। ओ। और दो दर्जन केला की लेके जाइए, उड़े बांट्या भी कर पड़ोस में। ले जाऊंगी, कोई ना। है ना? ध्यान राखियो इसका, बाहर ना जाण दियो कदे। इसका तो ध्यान रख लूंगी, मेरे बिना जी भी ना लगा इसका। हाँ, जागा धक्का तो भेज दे तू। हाँ, तो सारी चीजें की भरा है, किस्से की भरवा लो। हाँ। अरे, 1 किलो सेब और चीकू तेरी माँ खातर ले जाइए। और जब बेटी ना आराम होवे ना, डट जाएगा के? ना आराम हो, चाहे गैली ले आइए, बर्त पे आ जाइए मेरी बेटी। ना, बर्तां के पहले दिन आ जाऊंगी ना, चिंता हाँ, सांझ नै आ लूंगी। जाके फोन कर दिए, पहुंच गई। छोरे का ध्यान रखियो। ओ, तेरा छोरा कोनी, मेरा सै छोरा। आगे नो, चलो। ये तो पहले 10-10 की कमी पूरी करा है माँ, ये सच्ची बताऊं हूँ। हाँ, आदमी कानी हाथ ना करया कर बेटा, लुगाई। अच्छा, ठीक सै, गलती होगी। उम्र घटा आदमी की। ठीक सै। आदमी ने आदमी कर दे। माँ, गलती होगी, माफ कर दे, ध्यान कोनी था। मेरी बेटी, जा। बुद्धि। सुनी ढाल जाइए, अच्छा। ठीक सै। ले, काम तो सारा निमट गया, इब मैं भी सैट देसी जाण की तैयारी कर लूं। बेटी, मन्नै कुथी हारा तो मैं लगा आई थी, और दूध रहेगी ताता। माँ, हारा तो तू ए लगा लिए, मैं तो मेरे घर नै जाऊं हूँ। तेरे घर नै जावै है? हाँ। ए, इब तो वा गई सारी, तू जागी। कौन गई है? प्रिया। मन्ने के बेरा वा गई है माँ? तू घर में ना रहंदी? तो मैं अपने काम में लाग रही, मैं दरवाजे पे नजर थोड़ी राखूं हूँ, कौन गया है, कौन आया है। मन्ने तो पहले ही कह दी थी, थारे बेटे ते भी पूछ ली, अक मेरे भाई खातर बहू देखण जांगे। ये तो घर का काम कौन करेगा? बार तिवार ने के बेरा कौन आण लिकड़ै, बुआ भाण। तो माँ, यो काम भी जरूरी है और वो ही इसते भी जरूरी हो रहा है। के काम पड़ गया? बताण तो लाग रही, मेरे भाई खातर बहू देखण जांगे, और तने बेरा ही है, नणद गेला ही जाया करे फिर। क्यों, तेरी दूसरी भाण चल जाएगी? अगली नै काम सै, वा तो कोन जाती, बीमार हो रही है, और मैं बुलाई सूं। अच्छा, उसने काम सै, म्हारे घर में काम ही कोनी। सारा निपटा तो दिया माँ। फिर सांझ का कौन करेगा? तड़का कौन करेगा? वो 2-3 दिन में, उसकी माँ बीमार सै। पर माँ, मन्ने ना बेरा, मेरे खातर यो काम भी जरूरी है। इब आड़े बंध के ना बैठी मैं, अक सारे दिन इस घर में काम लागी रहूं, अपने घर आया जाऊं कोनी। आ जा, मैं कोनी नाटती बेटी, फिर एक जणी तो रहवे घर ने, दोनों जाए कुकर सूत आवे, म्हैस भी सै घरां। देख माँ, मन्ने ना बेरा, वा क्यूकर गई है अर क्यूकर ना गई है, ना मन्ने बेरा लाग्या। हाँ, मैं बता के जाऊं तने कि मेरे भाई खातर बहू देखण जावांगे अर मेरे घर का ने बुलाई हूँ अर थारे बेटे ते मैंने पूछ ली थी। तो म्हारे धोरे भी तो फोन आवा उनका कि तामे बण रहे हो चौधरी। तो घर पे पावा तो कोनी ना टाइम पे। अच्छा, मैं दाणे मांगण जा सूं। दाणे मांगण ते भी भुंडा काम कर रही है। तू सिखाओगी मन्ने के करना है? बर माँ देख, मन्ने होण लाग रही है वार, ठीक सै, मैं तो अपना बैग पैक करके ना जाऊं, अर नू बता दे, आगे मन्ने भी किमे लेके जाणा है के? ले जा, एक गाड़ी कर ल्यांदी, घाल के ले जा सब किमे। के ले जाणा, ले आओगी उड़ै तै। तो फिर सीधे मुंह भी बता सके है। ले जाइए दो दर्जन केले और के ले आओगी? तो आराम तै बता दे माँ, चिंगड़े क्या थी है? अरे एक पैंट बुशर्ट ले जाइए तेरी संदूक में तै काढ के। ठीक सै, वो तो मैं ले जाऊंगी। हाँ। लेकिन मैं रुपये दे दे, आते आणा करवा चौथ का सामान ले आऊंगी। रुपये वो चीनी का डब्बा तो धोरे धरे सै 2000 रुपये, 1000 रुपये तो बरत लिए, 1000 अपने धोरे राखिए। ले, 1000 रुपये में क्या होगा माँ? अच्छा, हाथी घोड़े ल्याणे सै? पर उठे तो लेके जाणा है, बरत उरे करेगी आके। तो बरत करूंगी, बरत खातर किमे सूट साड़ी कुछ तो लेके आऊंगी। 1000 रुपये में किमे कोनी आता। उनका जान लाग रही, वे दुआ देंगे सूट। तो बरत तो तेरे बेटे खातर राखूं और वे दुआऊंगे वे। चूड़ी चाड़ी ले आइए उड़ै तो। फिर चूड़ी ले आऊंगी तो कम से कम 3-4 हजार रुपये फालतू दे। 2000 रुपये थे मेरे पास, दो धर दिए, फालतू बात ना हो मन्ने। ठीक सै, बचा कोनी तो उनमें तै कदे बाट देखे। हाँ, ये तो दिखे है मन्ने। सारे झोले झड़का के आया करो, ल्याण ने के सै थारे पे। तो हरे दिन गोस्से पड़ गए। बिमला। हाँ। कित जा आई? ए बेबे, के जा आई? उन ढाकां ने बांध के आई सूं, गोबर गेर के आई सूं। हाँ, दूध धरूंगी इब। क्यों, बहू कित गई? ए, बहू तो दोनों गाम गई। तेरा दिमाग काम कोनी करे, एक ने तो घर ना रख्या कर घर की। ए बेबे, के रखूं? एक तो नू बोली मेरी माँ बीमार हो रही सै। हाँ। और दूसरी भी झोला ठा री भीतर आई तो बोली मेरे भाई की सगाई सै, कोसी ने रोकूं? ना बेबे, या तो मतलब सही ना लागी। कदे देखूं जिद्दे तू काम करदी पाऊं, दोनुआं ने घाल दे सै, यो कोई बढ़िया तरीका कोनी। ए तो के करूं मैं, बता। हैं? तन्ने तो बता किमे। आ फिर ऊपर तो त्योहार आ रहा, करवा चौथ के बरत रहे। और 3-3 हजार रुपये लेगी। हैं? हाँ। फिर तीन क्यों दिए? दोनुआं ने तीन देवै, our new कह दिया रे, दोनों एक सूट लियाओ, एक सांझ का पहर लियो और एक सवेरे। अच्छा, हाँ। तीन ना दिया करे, तीन उसने ना दे, तीन उसने ना दे। वो सत्ती जान है तो तीन दे, तीनों में साध्या कर तू। हाय, मैं तो बोली रहगी, 6000 रुपये गए। न्यू कह दिए, इनमें तो केले ले जा। अरे एक सूट सिमा के, एक तो पहर लेगी सवेरे और एक पहर लेगी सांझ के, तू बोली रहगी। बरत आले दिन? हाँ। अच्छा ही। एक काम करे ना, इतने वा सिंगर ले और कहानी सुना दे, फिर काढ देगी, एक सांझ के दोपहर पाछे सुना दी कहानी। ठीक है सै। और अपनी सासू तो सिमाया भी ना करदी, न्यू कहंदी बार त्योहार ना रहा, वो ही पहर ले। वो पहरया करदे धो के ने, कदे छिछर करे ने, ये 3-3 हजार रुपये दे के काढ दिए, क्यों रहेंगी आए गेड़े, ये तेरे गेली न्यू ही करेंगी। आए कोई काम करे, दोनों कट्ठी करेंगी, बता बेबे, कुकर न्यू काम चालेगा? ये तो तने समझाऊं सूं, तू एक में साध्या कर दोनुआं की। केले ले जा ने, तो एक दर्जन दिया कर, न्यू कह दोनुआं के सही है। सूट सिमावे, तो न्यू कह एक बार या पहर ले, एक बार तू, हैं? और रोटी खाओ ने, तो एक में घाल लिया कर थाली में। ए, तन्ने ज्ञान भतेरा, बता, मन्ने तू पहले क्यों ना आई समझाण? हैं, बता, 6000 तो उन तै दे दिए, तड़के चूल्हा का के बनाऊंगी? इतने ल्याके दिए थे उसने, 2000 मन्ने राखे मेरे खातर। ना, वो तो एक का राखे, सेती जा और सेती आके जोड़ लियो, एड़ी सै वे। ठीक है। हैं? बावली, न्यू तो घर का नाश ना हो लेगा। तन्ने कर राख्या सै यो बेलखणा काम है, क्यों वो सुधरेंगी? ठीक है बेबे, ये बात दिमाग में आई, मैं एकली गोबर गेरदी हांडूं, बता। ले, आज तो मैं करवा दूंगी, या फिर अच्छी बात कोनी। आजा। चल। तू मेरा हारा धरवा जा। अरे, किमे शर्म लिहाज सै के ना थारे, दोनों के दोनों पसरे पड़े। वो काटड़ा खुला गया, बांध के आई सूं। काटड़ा खुलाण खातर शर्म की कोई जरूरत पड़े वहाँ? फिर तमने भी देखना चाहिए ना, बाहर भीतर भी क्या हो रहा सै। अर दोनों बहू भेज दी, हो गए नी फराम। किसने भेज दी? मैं तेरा कह गई थी। थमे भेजण आले हो, पहले सलाह मना ले अर फिर माँ की बूझे हैं। ये बात ना करे माँ, उसकी माँ बीमार थी, तेरा आगे छोड़ गया। तैं रुपये देने वाले ले बेटा, छोड़ आ। फिर रुपये तो देने ही पड़े, फिर क्या करूं? तो ये बात क्यों करे, बिना पूछे चली गई? हैं? उसकी भी काले परसों सगाई होनी थी, गैली गैल जांगी, जड़ गैली जांगी दोनों, गैली काम करी, के मतलब रही हो? गैल जाणा की कौन सी बात होगी माँ? भाभी की माँ बीमार हुई थी, वा न्यू चली गई, उसके भाई खातर बहू देखण जा थे, वा न्यू चली गई। फिर देख आए होंगे, तो बहू कई बरस लाग गए, बहू देखदा नी। तो आ जाएगी, आज आ जाएगी। आ जाए कोनी, लिया जाके। सांस भी तो ले ले माँ, कर दे फोन भाई, आ जाएगी। किमे काम रह रहा तो वो बता दे, मैं काम कर दिया। क्यों गरम हो रही है? ये तो करे ही मैं, तेरी तो आंखें ना खुलदी, देख जणू सुत्या उठ के आया हो ना। एक दिन घर में रहा, हम सदन ना बसने देवा भाई माँ तो। कोई बात ना माँ, टेंशन ना ले। मैं एक बात बता। आगे तो हम डट जा भाई, एक बार आगे तो हम इसी बीमारी कोन पाला। ठीक सै। कित्ते जाओ, किम्मे करो, माँ तै बूझो, माँ तै बूझण जरूरत कोनी। मन्ने कही थी माँ तै बूझ लिए। देख। ओड़े घेर में बात होई थी, मेरे तै कहवे थी, मन्ने कही थी माँ तै जरूर बूझ लिए। मीठे पोचे ना लावे, ऐसा तू बूझण आला। आपे करके तैयारी और बंदड़िया ना ले आके मेरे आगे खड़ी कर दे, जा सही। एक बात बता माँ, वो म्हारे आगे गंडाला है, और तू उनके आगे भी गंडाला करे? क्यों उनका डर लागे है मन्ने? किमे लेकी देकी भूल रही मन्ने वे। माँ, ये पाछा तेरे तै बूझ के चली जाया करेंगे, म्हारे तै कोई मतलब नहीं है। कह के चली जाए ना टाल, ये तो छो ना हुआ। ये चप्पल इसी स्थिति दवा दी, मेरे ती दवा दे। हाँ, बैंक में लाग रही हूँ मैं, दुआ दे तमने। वो थोड़े बहुत ले आओ सै पिलसण में तो रुपये, वो चाट जाऊँ हूँ अंदा ही। तू चाटण के खाओगा? अच्छा, कदे भैंसा का किमे मंगाना और कदे किमे करना। अरे मोटा तो सोन कोनी है। अपनी अपनी लिया है, न्यू भी देख। एक जोड़ी चप्पल लियो ना, द्राख फट। वो चप्पल चप्पल क्यों ली है? चार पांच टी शर्ट भी लाया नहीं, एक आधी मेरी भी ले आंदा। तेरा आओ तो कोनी, साइज तो देख ले। तो डबल एक्स ले आता। वो मेरा ना हुआ। और तेरी भाई, तेरी तनख्वाह कड़ जा है? ये तनख्वाह तो माँ उड़ा सब कसम जा, वो कड़ जा। अब उधर वो कड़ जा। लको कर आके मायो। सारा पेट ला। तो जा जानती हो, पी जा हर महीना। भरना दूं हूँ ना सारा ना। इसे 12,000 रुपये मेरे भी आवे हैं, ठीक है, मेरा उनमें काम चाल जाए। तेरे वो 12,000 12 दिन चालना सै, घर का खर्चा तमने बेरा पाट जाएगा ना, जब थारी ओड ओड आँख खुलेंगी। बस माँ, छोड़। अंधेरा में, चांदना में नहीं। कोई बात ना माँ, छोड़ ना, समझ गया तेरी बात। भाई। जो तू कहना चाहो ना, मेरा भाई। तेरे तै कह दी, तू अपना सासरा जा, यो अपना सासरा जागा, तैयार हो ली, छड़ दी, जाओ। मन्ने तो फोन कर रखा, आपे आ जाएगी। वो तो आपे आ जाएगी, पढ़ी लिखी ना। हाँ। उसका तेरी क्या अनपढ़ है, वो भी उसका भाई छोड़ के जागा। और भाई, तेरी सासू ना ठीक होई ना, उसने उरे ले आइए, जा। आपे आ जाएगी, मैं फोन कर। कर दे तो। मन्ने तो कर रखा माँ, तू कोई शांति आ लूंगी। हेलो। ये काम सकना कि मैं। जाइए, वो सांस ले ले। माए। हाँ। क्या में लाग रही सै? ये डाकू थी ड्राम। वो मैं न्यू कहूँ थी, वो मेरे लिए ताऊ वाली छोरी आओगी। ताऊ वाली छोरी आओगी, आ जाएगी फिर बेटा? हाँ, 2-3 दिन डटे भी गी। ठीक सै, जी लाग गया रहेगा अपना भी। और गेल वा प्रिया वाली बेबे भी आने की कह रही थी, तो दोनों जनी आऊंगी वे। पेपर सै उनका याड़े। अच्छा। हाँ। कोई बात ना बेटी, आ जाएगी, के बात है फिर? तो फिर माँ, जाती आना उन तै देना भी तो पड़ेगा, छोटी है म्हारे तै तो। दे देंगे फिर, के बात होगी? किमे पुगेगा वो दे देंगे। अच्छा रुको, मैं प्रिया ने बुलाऊं। प्रिया, ए, ए प्रिया। हाँ। वो माँ तै बता तो दी मन्ने। अच्छा, तो माँ फिर वो मखा उन तै देना भी पड़ेगा माँ, किमे भी करना तो इसे लत्ते हैं कोन्या, न्यू बड़ी ठेरियां तो दे दे संदूक में तै काढ़ के। और के? बालकां तो इसे दिए जा जो पहर सके। ठीक सै बेटी, दे दियो, फिर मैं के नाटू हूँ। आज तक ये ना नाटी मैं तो। नाटे तो कोनी माँ, तो न्यू करो, 2-2 हजार रुपये दे दो, दो दो तो सूट दे देंगे और 500-500 रुपये दे देंगे उनके हाथ में, जाती है ना। बस। 2-2 हजार रुपये, 1000 रुपये दे दूंगी अर ले दिए दोनों जनी। 1000 रुपये में क्या हो है माँ? तो क्यों कोनी हो 1000 रुपया में? 1000 में तो किम्मे ले ले, 200-200 के सूट आवें सै। न्यू कहंदी भी सुथरी लागे, चलो 1000 इस तै दे दूंगी, 1000 तेरे तै दे दूंगी। तो 1000 में दोनों सारा है। जब तम जाओ कट्ठी, आओ कट्ठी, सब किमे कट्ठा काम करो, तो 1000 में कर लियो अपने दोनों। माँ, 1000 में तो किम्मे भी कोनी आवे। अर वही बात सै, कड़े ले जागी इतने धन ने? अच्छा, मैं तो धन ले जाऊंगी, तमने दिक्कत सै, 1000 नुए आवें सै। छोरे तड़का ए लागे हैं अर सांझ हो जाए सै, रोटी भी कोनी खावें टेम पे, नुए ना बने रुपये। माँ। तो 2-2 हजार तो दे दे, हम के न्यू कहां हां फालतू मांगा। चल, 2000 ज्यादा हो गए तो 1000-1000 दोनों तो दे दे। मैं दूंगी 1000 रुपये, और कौन सी मेरे ब्याह आना मारी सै, वे अपने पेपर देण आ रही सै, स्यान कोनी कोई मेरे पे। न्यू क्यूकर काम चलेगा फिर? न्यूए चलेगा। दे दे की नहीं ला ली, तम सिर पर मूतण हो रही हो मेरे दोनों जनी। माँ, माँ। तो बोलण लाग रहे हो। वो दिन गए, मैं 2-2 हजार रुपये दिया करदी तमने। जब तम सारा काम कट्ठा करो तो सूट भी आधे आधे दे दिए दोनों ने, एक लिया दियो, चाहे चिरड़ा पाड़ो अगली। और आज के बाद कोई चीज न्यारी कोनी मिले तमने, एक के चीज मिलेगी, उससे में तो दोनों ने बांटनी पड़ेगी। और रोटी भी एक के थाली में खाओगी। माँ, किसी बात करन लाग रही है तू? एक थाली में रोटी चल खा लेंगे, वा तो कोई बात कोनी। फिर एक चूस में क्यूकर सार लेंगे? फिर वे दोनों बाणे हैं, वे भी, तम भी बाणपणा खिंडारी सो। तो खर्चा तो बाण बाण चाहिएगा माँ। तो आ जाएंगे 1000 रुपया में बढ़िया सूट। किम्मे कोनी आवें माँ, तन्ने तो अपनी बात ऊपर राखनी, बेइज्जती करवाओगी के म्हारी? बेइज्जती ने कितने झंडे पकड़ दे। करनी अपने आली, अच्छा। दिखानी है ना कहाँ। मन्ने तो तम दिखदी कोनी, ढूंढ बसा देगी। माँ, तन्ने तनख्वाह तो कढ़वा के ले ली म्हारे पे, पर न्यू तो बता दे करेगी के? ये 2-4 हजार रुपया हमने भी चाहिए धोरै, तन्ने तो 1 रुपया भी ना छोड़्या। भाई, चाहे मैं किम्मे करूं, उस तै तमने के लेना? कसूती माँ तू तो, म्हारे रुपये हमने घुरकी घाल है। अच्छा। देख ले। कितने जाओगे तम? 1000-2000 रुपये तो हमने भी चाहिए माँ, खर्चे खातर है। हम जमा नंगड़ बना दिए, कड़ै हांडां, किस पै मांगांगे बता। चल कोई बात ना माँ, 1 रुपया भी ना दे हमने, पर नू तो बता दे, इन रुपया करेगी के तू? थारी बन्नो ने सुधारूंगी, जो सी वो है ना अपर बल चाल रही, यो करना, यो करना, दोनों कट्ठी करें। इब मैं दूंगी रुपये जितने भी चाहिए ना, मेरे पे लिया करो तम। चलो, तो नया तरीका ढूंढा था ना, किस तरह सुधारे, म्हारे समझ में आई कोनी। बाकी रुपये म्हारे पे ले लिए, उघाड़े हम कर दिए, सुधारेगी उनने। उघाड़े क्या तस कपड़े पहन रहा? अर किमे लेना हो तो मन्ने बताओ, मैं दूंगी। 50 रुपये दे माँ, हैं? हाँ। अरे नहीं, एक बात बता, घरां हो तो ले लिया, और ड्यूटी पे जावां, और राह में बाइक में पंचर हो गया था ना, उसके भी रुपये कोन छोड़े, कति खात जीरो कर दिया। लेके जाओ, कहने ला रही, 150 रुपये लेके जाओ। तड़के जाओ जब ले जाया करो। शाम ने लेके उल्टे दे दो। हाँ, जब बे घर चाले दुनिया का। सुधर जाएंगी, बड़े बड़े सुधर जाए, उनकी तो के औकात है। चलो भाई, कोई बात नहीं, हम तो चलावांगे काम। ले, तो मन्ने तो दे दे 50 रुपये। दे दूंगी बे, के जा सै तू? मैं बाहर ते जाऊंगी। ले आऊंगी, काढण में देर लागेगी। के बेरा का ताळा भीतर धर राखे मन्ने, पागल कोनी मैं। खड्डा खोद के दाब दे ना। हाँ, दाब दूंगी, पलड़े दाब्या करदे खड्डा खोद के। सुनो, किधर जाने की तैयारी है क्या आपकी? उनको पता। हाँ, क्या था? ठीक सै, थोड़ी देर में आऊँ, पर उन्हें मिल जाइए अड्डा पे। ठीक सै। के बात? तो कोई बीमारी है? बीमारी नहीं, बीमारी है। बीमारी क्या है करे? तो मेरा फोन करने लगा तो मैं डट ना सका। तो अच्छा, मैंने देख के फोन ठाया जानबूझ के। सुनो, ओ पीसे दो, किमे जरूरत है। के करे पीसे मेरी? मतलब बूझने की जरूरत कोनी हो, आज तक थारे पर रुपये कोन मांगे हैं बरतण ने, आज मांग रही हूँ तो बूझने की जरूरत कोन, राजी होके और देना चाहिए। कहो, धर्मपत्नी ने पीसे मांगे, आज तो पकड़ाने पड़ेंगे। मांगने की जरूरत ना है, 1 रुपया कोन छोड़ा मन्ने म्हारे धोरै, ठीक सै? अरे माँ पहले जो लेना है, मेरे तै कहने की जरूरत कोनी। माँ तै क्यों दिए थमने रुपये? के जरूरत पड़ गई? आज तै पहले तो कदे ना दिए थे। के बात होगी रे? कल तै खुद कह्या करदी, रपिये दे दिया करो, माँ नै मांगो जो रपिये दे दिया करो। ये माँ तै दे दिए, तू क्यों दे दिए? तो पहले माँ रपिये दिया करती, हमने बरतण ने कहते उतने, इब तो चवन्नी भी ना दिखाती। इसा हिसाब ले ले, रपिये दे है, तो इब कोई जरूरत कोन देण की। दो मेरे तै 2-4 हजार रुपये। मेरे पास कोनी 2 रुपये भी। ये बकवास करने की जरूरत ना है, इसी बात ना हो सकती कि इतनी सालां तक कमाई अपने खाते में। कर ले चेक, ले दिखाऊं। लुगाइयां है तो शक रह ना, बेरा ना के ले रहा। पहले देख, बैलेंस देख। 30 रुपये। 30 रुपये। ठीक है, अरे दोबारा ना कह दी मेरे तरफ ही, पहले बताऊं। तो माँ पहले जितने रुपये लेने हैं। किसे पर मंगा के दे दो। किस पर मंगा के दे दूं? भीख मांगू इबे? तो माँ ने कह दो कि मन्ने जरूरत है, चाहगे क्या मैं? मन्ने कही थी, मेरे तो दिए कोन, तन्ने देगी। जान बूझ के, भाई जी ने समझ गई मैं सारी बात। तो भेज। हाँ, हाँ, बेरा था ना माँ ने कि हम नहीं चाहिए। हट। हट। आए माँ, वो ये में चार रोटी बच रही है। फिर खा लियो दोनों जणी दो दो रोटी। दोनों जणी खा लिए, उसमें तो एक जणी का ही पेट भरेगा ढंग तै। तीन चार रोटी तो मैं खाऊं हूँ और तीन चार रोटी वा खावे है। बनाया करो उठ के, बोलण में तो इतनी तर तर जुबान चले थारी, और काम करदे नी टूट जा सै, इसे मोटे मोटे रोट सै, और वो जुआन छोरा भी चिक जाए इतनी रोटियां में तो। और तम? माँ, काम करां हाँ घर का, फ्री में कोनी खांदे हमें। फ्री में, फ्री में कौन कह है? खा लियो दो दो रोटी पड़ी। तो दो दो रोटियां में क्यों है म्हारा? और पो लियो, घणी भूख लागे तो। चून की टंकी का तो तन्ने ताला लगा रख्या है। किते ताला ना लाग रहा, और सुना देगा हमने कि मेरी सासू ताला ही लगावै सै। फिर सुनाऊंगी मैं तो, इसे काम करेगी तो। चार रोटियां ना बांट लियो, भला गाम में बांट दे फिर इन्ने। पीपा ले ले, वो बजान लाग जा डम डम गली में। फिर बेरा पाटेगा गाम ने, तो नू ना बेरा पाटे, कोठी सी हो री खा खा के ने। ये देख, ये ढीले, ये तेरी सुखा दिया मैं इस कास ने। एक टाइम एक कप चा बनाऊंगी तो आधी आधी बांट ले। के चाल रहा है तेरे दिमाग में? तेरे के चाल रहा है, तेरी बता और उसकी बता। दोनों जणी के घड़े जाओ सो। के घड़ां हाँ? एक बर्तन मांजने तो दो कप धोने हो तो दोनों जणी धोवांगे। फिर खा भी दोनों जणी ले एक थाली। ले, अच्छी बात करे माँ, इब घर में काम है तो दोनों जणी करेंगे, तन्ने तो कोनी लगवाते हम काम में। वाह, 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 वाह। एकली एकली जोसी वो तो काम करा ही कोनी, दो दो हो हाँ सबके। तुम तो राजी होना चाहिए, मेरी बहू है दो, और दोनों बहू अपना अपना काम करन लाग रही है, तो तू या तो बात क्यों करे है? खाण में अगर दोनों काम करे हैं तो दोनों बराबर का बांट लेंगी। एक में तो दे दी, आधी रोटी खाओ और चाहे पूरी खाओ कोई सी। खानी हो तो खा लिए, लेक्चर ना देवा ज्यादा। और तीन रोटी बासी पड़ी है, वो सेक के खा लियो, ज्यादा रवा तो ना जे सब रह तो तारा। माँ, तन्ने तो खुद ये चाले कर दिए। इब बासी रोटी खाण का टाइम आ गया के म्हारा? घर का काम करवाती हाण नू ना कहवे, अके इस काम ने छोड़ दियो, मैं कर लूंगी। बासी रोटी नुए लागे है तने, उन्हें भी पोंदे हाणी टाइम भी लाग गया होगा, गैस भी बली होगी, हैं? न्यू बगाड़ ना कितना होगा, और बिस्कुटां बरगी लागे खाओ तो। बासी रोटी तो बहुत अच्छी हो ना, गैस बनाए। फिर तू खा लिया कर ने। तू खा लिया कर ने। मार तो गया। जड़ सै मेरे तो अत्ती खा लूंगा थोड़ी से। यो रे यार, पूरा जबाड़ा। क्यों जबान लड़ावा है इतनी? पहले तेरा एक्का रहा करदा, अर मन्ने तेरा एक्का कर दिया तो तेरा के सांप लड़ गया? तो माँ, हमने यो एक्का थोड़ी चाहिए था। अके खान पीन का सामान में तभी तू एक जने का काटेगी आधा आधा बाटल। काम का तो चलो चाल भी जावे, मन्ने वो एक का तारा अच्छा कोन लाग्या, मन्ने यो अच्छा लाग्या। अर इब नुए चलैगा जिस तरह मैं कहूंगी। ठीक सै, खाणी हो तो खा ले, ना ठाओ बैग अर थारा घरां भाज जाओ। क्यों भाज्यां घरां? भाजोगी जब मेरी ना मानोगी तो। ले, ब्याही आ रही है, भाज के थोड़ी बड़ रहे इस घर में। भाज की तो मैं बता दूंगी ना, कुकर बड़या करे। मेरे छोरे तो मेरी मुट्ठी में सै, अर खसम मेरा मेरी मुट्ठी में। थार पे केस। क्यों? और? म्हारी तो ना एक FIR लागेगी माँ, और थारा सारा कुणबा जेल में पां पीटेगा। वो थानेदार भी म्हारे बरग्यां के पैदा हो रहे हैं, देख लेंगे हम थाने ने भी, ठीक है। अरे ओड़े तो थाना भी अच्छा और जेल भी अच्छी, थारे घर तै तो। हाँ, ठीक सै, तमने तो ठीक फरीका पावे सै। नासां में धूम्मा दे रखा है। पोपे की देऊं इन्ने लिकड़िया में रोटी, और फिर ये खांदे आणी देख कितने नखरे करे। मत खाइए, सांझ ने हम खा ल्यांगे दूध में गेर के। माँ, क्यां तै बिठा लिए तड़के तड़के, के बात होगी बे? इसे ने बूझियो, कह था माँ आ जाओ सारे जने, के कह था बेरा। आंदी होंगी, 2 मिनट में देख ली तमाशा आड़ै। तमाशा न के, डुगडुगी का खेल हो रहा है आड़ै। माँ, म्हारी गलती होगी। हमने माफ कर दे। गलती होगी? तावली समझ में आ गई। के कर दिया माँ इनने? इनने पूछ, के कर दिया। माँ, बस इब न्यू आंसू उड़ाण की जरूरत कोनी। हमने मान ली कि हमने गलत करया है, और आगे तै इसा कदे ना करां। और म्हारे तो समझाने का तरीका थारा कति सही था, न्यू तो म्हारे भी समझ में ना आवे। ठीक सै, ये भी समझ गई तो बहुत बढ़िया। मैं सारी उम्र पड़ी थी नहीं तो। परवीन, गलती म्हारी या थी, दोनों सलाह मिला के कट्ठी पीर चली जाया करती। पर किते रिश्तेदारी में जाना होता तो या जाती तो ए जाती, जै या ना जाती तो मैं भी ना जाया करती। बस इसे वजह तै माँ घणी दुखी हो रही थी। जै रुपया का सामान तू ल्याई, जै रुपया का सामान इसने ल्याणा, जो चीज तू ल्याई, वो ही चीज इसने ल्याणी है। अच्छा। या बात। फिर तो माँ सही ए कहवै थी। और? अक मैं सुधार दूंगी। सुधर गई रे। और जल्दी सुधर गई तो। टाइम भी ना लाए ना तो। टाइम की के बात है इसमें, कितने दिन हो लिए, एक टाइम तो भूखा रहना पड़े है। चलो। ठीक सै बेटी, ये भी सुधर गई तो बहुत अच्छी बात। माँ। ये भी अपना अपना काम करियो और राजी राजी रहियो दोनों बाहण। और आगे तै इसा कदे ना करां। हाँ। या गाम जागी ना, तो मैं कोनी जाऊँ। हाँ, ये बात है, ये हुई ना बहू वाली बात बेटी। एक तो चाहिए। तो माँ, मैं कोनी जाऊँ। हाँ, गुड। इंग्लिश भी आ गई माँ। और बहू सिखा दे हैं भाई। तो रुपये देगी, बर्तन में चाहिएंगे उतने। थारे हैं रुपये बेटी, मैं के करूंगी? मेरे तो नू भी कोनी, छोरी है, मैं उसने दे दूंगी। नू भी देख लिए माँ, कदे रुपया हाथ कर दियो, रुपये लेके फिर वो ना बेटा, इब कोनी करा, इब तो। अच्छा, के इब रुपया की जरूरत, आगे फिर जरूरत ना पड़ेगी। इब तो स्याणी बन गई है। छोटी बुद्धि हो, हाँ। ना माँ, इब तो प्रिया ने जरूरत है, इसे ने दे दो, मन्ने जरूरत पड़ेगी जब मैं मांग लूंगी। अच्छा, इबे तुरते रुपये चाहिए के? ना, ना। अच्छा। माँ, माफ तो कर दी ना तन्ने हम? हाँ, माफ कर दी बेटी, कर लो काम। चाय बना दूँ? हाँ, बना ले। मीठा में बना ले खाने, चाय बना दूँ। इसका खातर बना दे चूरमा। हाँ। हाँ। मीठा खा खा तो पेट फूल रहा है। सारा पीपा का महक एकला लिकड़ गया। इन्ना बाबू बेटा ने चाहिए चूरमा, और वो देख किसा हो रहा सूख के। खाओ, म्हारे तो फालतू। हाँ, लागता है कि जला है। लागता कोनी। छोड़ दे, खाना खातर नु खाओ, म्हारे तो फालतू। ये ताकत चाल्या करने। ससुरा सूर झूठ बोले।